बस फोन लगा ले फोन ना करी ना टाइम मिले हेलो हाँ जी बोल रहे खुश रहो का हाल चाल बा क्या करते हैं जी कुछ हो ना हो घिरनाई ना चाहत नहीं नहीं उहे घिरनाई एक मशीन के अच्छा कंपनिया में मशीन चलाते नहीं कहीं नाश्ता वास्ता कर लेनी जी नाश्ता तो कल मैंने भी खाना नहीं खिले हो ए जी मन लागत है नइखे मन लागत लेकिन का करी तो आ जाई कैसे आई अभी महीने रुकल बता रौरा तो जानते बनी कितना मेकअप के सामान किने के रहेला और रौरा चल गेल बनी केकरा से हम मंगाई बताई तो मेकअपे के सामान किने खातिर बोलाव तड़ू का अरे ना जी मतलब जरूरी रहेला कि मेकअप के सामान किने खातिर आदमी बनावेला अपन मर्द के तू ही ना कहतू कि मेकअप के सामान किने के बारे चल भी बने वही से कला नहीं ना कौन है कि बताई लिपस्टिक किने के रहे पाउडर किने के रहे क्रीम किने के रहे ढेर सामान किने के बजी बुझाते नहीं कि केकरा से हम मंगाई बाबूजी से मंगा लो बाबूजी से हाँ बाबूजी से लिस्ट बना के दे दे कर बाद आई लेके वो तो ई का कहत नहीं जी बताई हमरा का लियावे के बच्चे का मंगावे बाबूजी से कैसे हमको कहे के नहीं कलम से लिख दे देवे बा यो तो आखिर कलम से लिख देम तो आखिर दुकानिया पर जाई हम तो क्यों का कही क्या अच्छा छोड़ा ना खाली और सब बतलाओ अच्छा चली ठीक बट मंगा ले हम मेकअप के सामान हम कनी रौरा आई ना मने नहीं के लागत आई रुको महीना में मिल जाओ अभी महीना रुकल बा ए जे कहियर महीना मिल जे ऐसे ही कहे ना कि महीना मिल जते आज ना जी पैसा भेज दी ना आइबे के ना करी ना बोली ना कि छुट्टियां नहीं के मिल चलो ठीक बटे रखो रखो सुपरवाइजर आ गई ठीक बटे गोड़ लागत भगवान तारा के बनैले रह मरद भी ना मार से भी उबिया गेल बनी कुछ हो मांगला बना कि बाबूजी से मंगा ला बाबूजी से कैसे हम लाजे कहिए बाबूजी है सामान लिया के कुछ समझे में नहीं कि हम का करी एगो टेंशन रहत एगो घर के टेंशन एगो मर्द के टेंशन का बनाती रे पतर की कुछ ना बाबूजी बस उसी बैठो रही बोली तो भिन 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 का कहले बारू हो हैं का हम कही रौरा से का भिन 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 कहले कुछ ना कुछू नहीं अब बतावा ई ना जानती कि बुढ़ावा खेत पर लाइल त पानी उन्हें दे कहे के पहले कि पानी लिया के द मुंह बिछ गई त मारत तोर अतरिया बाहर आ जी अच्छा ठीक बलिया तुम चिल्लात कितना बारी चिल्लात का तोहर माई से प्यार का कहल बनी हो ए पतर की हो ए उजड़ंती हो कहत नहीं का चिल्लातनी कहत नहीं कि ऐसे न वैसे घाम में एक त जेठ के दुपहरिया बा हैं ओही में आके ई कारी कहां लेगो बैठ गइल बिया बिना हाड़ गुदा का अरे धांस गइलू हो पार हो रानी हैं कि वही में उजाड़ गइलू हैं ए बहिनी अरे कुलसनिया अरे बाली रे कि मार गइली अरे बाबूजी कितना चिल्लात ले पानी चिल्लात ना मानी मारो भी तोर खूनवा सूख गल एक मिनट में बुझत नहीं को कहत नहीं का कहली वो मैं का कहतली घरवा में जाके रे करे ले पानी पी ली गारे कुछ लियाई तेरा चिल्लात रही ना हमेशा खजावा रखले बिया तोहर माई देले बिया ले ले आवा खत्म हो गइल जी अकेला खा गलो हूं हां कहत नहीं का चिल्लात नहीं जना तक इनकर तूफान आ गइल बा इनकर नैहर में भंडोल आ गइल बा कहत नहीं का तू हो गइल बानी ये भगवान कैसे हम कही गए बाबूजी ऐसा सामान ले आवे के बेटे कुछ समझे में नहीं क्या काहे तना खिसिया कहती करतनी जी ते पनिया में काट ले हां कहीं जहर वर्तना ना डाल देले है ये भगवान जी कैसे बाबूजी को हम लोग जहर दे हम बताई तो एगो तरह सहारा बनी कि हर सामान लिया के देत रही ना हर सामान कहत समोसा आ गुलगुल्ला खाता नहीं रोज बाजार ले दौड़वा होतनी अब हम ना जाई ए बाबूजी एगो बात बोल ली हम ना जीबे बोल मत हम ना जाई कहीं भेजे भी हम ना जाई अरे भेजे के ना जी एगो बात को हम सुन ली पहले बतिया का हो गई तोहर माई मर गई कि तोहर बाबू मर गइल कि तोहर नानी उजड़ गई हैं तनी उरा और बेटा फोन कइले रही ठीक बाटे त का कहले रहला त हम का कह रोई हैं कैसे हम बताएंगे से सुन ली पहले बतिया ओकर बाद चिल्लाई हम जोर पर कोई तंग सुन तो के आई होता तो ए बाबूजी सुनी ना के बात करतन बाबूजी इतना ना खिसिया जाला उरा और बेटा कहत रही ना कि जौन भी सामान मंगा के रही ना बाबूजी से मंगा लियो तो कहनी तनी मेकअप के सामान लिया के लिया देम ना मेकअप हां तनी लिपस्टिक लिया के रहे कहीं अब के देखैबू लगा के उ त सर पड़ऊ भाई सब बहारा बन के देखैबू हो जड़ंती हो करे करे पतर की करे गोरखिया के देखैबी रे सुनी ना बतिया हे भगवान जी कितना रो खिसिया त तोर मुड़िया नहीं देबे जे बना के खा गल खोजत रह दिए जा पुलिस दरोगा केतन पकड़ैबू नहीं बता देनी उरारे बेटा कहलन कि बाबूजी से मंगा ले ऐसे तू सारा के लिया के तो हम तोरा के तो हो ना पार्सल कर देता हूं जे हवाई जहाज से आजी ते जे गिर जीता कनवा में मार लगा ले तू हैं खुनवा लगा ले तू हो लिया नहीं पहले बताई ना
अच्छा का कहतली बोल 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 तनी लिपस्टिक लिया करे कहीं लिया करे नक लिया करे क्रीम लिया करे के तोरा माई के देवे खातिर ना बाबूजी हम लगैती ना सामान ओकरा आगुल में ई सब रोड से ना कहत रही कि खिसिया मुहा के जौन कहवा दे हम बोला बु लइकावा के तो मारा में जे तोहर खूनवा बाहर आ जी ए भगवान का करिए अब कुछ नहीं के समझ में जाई जौन बुझाता ना तौन करी हम जाता नहीं जाई कहां रे अरे ये मदे तो खिंसा बोल अच्छा रू का घर में अच्छा निकल अरे पुतहिया अरे अरे निकल रे घर वाले बाहर यार घर में घुस दी अरे ये मदे कुछ कर अरे ए पानी निकलो हो बाबू चाची ला लगनी का रहो जे एकदम खिसिया बनिया अच्छा बाबा ना खिसिए बात कर जाते बड़ा जुग जंगमान का डर लगे लगाता कुछ कर लिया और वैसे हमरे पे खिसिया ना खिसिए बोल हम ही कहनी कि यार बेटा गोइल बन बाहर तो रोरे से ना मांगो घर में तो कोनो ना दो ना तो नहीं खन चाहे जे छोड़ दे और क्यों हनी जना से तो मांगा बुढ़िया के कहनी के को लड़की उगिल दे तो पाड़ा खाली उगिल के गोइल नहीं तो हमको हमारा में क्या गलती भाई हम तो अच्छा जाए दे ना खिसिए जले बाबूजी हम जन मांगत तन लिया दी हम पैसा उसे दे तन चाहे रोरा फिर बात तो लिया दी तो सुनी ना हमें वो पाना पे लिख देतन ठीक बेटा ना लिया देम ना पन्ना पर हां कागज पे ए बाबूजी ढील बहुते का तो ढील पड़बा तो हम क्या करी हैं ये तो हरमाई के जाके ढीला है री ए बाबूजी नहीं कह रहे के तो मत के कहते कि रोरा हेर दी हम ढील तो बोल फटाफट बोल हम कहनी कि का कहि लेलम ढीलाई लिपस्टिक लेलम क्रीम लेलम और ई तनी साड़ी उड़ी होई तो तनी कुछ ले ले हम ठीक बेटा साड़ियो चाहिए केवन साड़ी झमका हुआ कि पहना हुआ है झमकावा अपन वो दोनों ले ले हम ठीक बेटा ना अच्छा ले जो रख दे अब पैसा ले ले ये पैसा ले ले नहीं खिलूंगी मैं लपेटला नहीं किया ई है तो रखिया में धसल बा हैं खनी का बीड़ी का रखले बनी पैसा तो हैं ये अखिया में इनका धसल बा जा लिया दे तनी आ संजिया का मांगब तो ना देबू तो मारत तो करे जावा हुक पड़ जाई लिपस्टिक ले ले काजल ले ले ये तो भैया देख ला जा आजकल का जमाना बा ये कुल पतो कहत नहीं सा हैं त तू शर्मातो नहीं की सा मरद बना सो नहीं कहता ओ सार लोग छोड़े जा बबुए से मांग बबुए से जानते बाबू का लाज शर्म ना उनकर मान मर्यादा ना हैं कि पतो हन के कैसे रखल जाला मजबूरी में अब करही के ना पड़ता चल बताओ का जने न केवना निस्तनिया के मुंह देखनी त हमारे एक सुबह से एको बहनी ना भइल एगो बुड़को कनी आइबो कइला हिया तो बहनी खराब क के आ चिल्ला के झगड़ा क के बोली ओहे हमर बहनी बेर खराब कर राणो भेटा जिन तुमको ध के मंगिए लूड़ देती बतावा आई कुल सामानो लेबे के ना देबे के आया जते जब मुंह उठाई के महंगा हमनी के कइले बनी जा आई काजी चाची का ले हम ई चप्पल कतना के बा अरु की कौन चीज लेडीज लेम त जेंट्स लेडीज न चाहिए ई जेंट्स हरदम काहे के हम दुकी लेडीज निकालत नहीं ई जेंट्स हां बतावा आई अब बाबूआ जी के कहनी तो जल्दी खा के नहा के देवर जी के ऊ तो जाके बेटा हुआ ओनिए लगले बन चंदन का जाने कोनो लइको लोकत सन तो कहती तनी विदा कर दी लिए मां देखी कतना बढ़िया बढ़िया बा नया नया आई ए कुल वैरायटी कुल हमर चंदन बाबूआ लेके नई नहीं चप्पल के का दाम बा 150 रुपए ढेर दाम नहीं है ना 150 रुपया हम ना दे ई का कहतन जी 150 रुपया ना दे हम क रुपए दे हम 20 गो रुपया से अधिक चप्पल के ना दे कहा तनी उतना में ना मिली काहे ने के बतिया मानो अरे काहे बच्चे तू काहे नहीं खुदे 20 रुपए में चप्पल मिली अपन मुंह देखले बनी आई तो देखा तो तारा दुकानी पर हम आइबे ना कर म त यो जा तारे ने कतना कह किया ले कतना जाली दुकानदार भेटो यस हां बेटा यो सनाइल बड़े होई देखो अपन मुंह नहीं की देखत उठा होय आज के जमाना में तो 20 रुपए लेके आज दिला पे काले खा के हक देता हो सर आई आई ले 20 रुपए के चप्पल दे किने खातिर होय हाथ ना चप्पल के हे भगवान जी हई दाम लिखल बगुए आ कहत ना हमर देवर जी मारे लगे काहे के हम तो तनी कजल को सस्ता में भैया का हो बहिनी का हो बड़ू ठीक ठाक बालू हेने बैठा ना तू उलट जीबो ओही पे क्रिकेट डगा हम के बैठे तो तू देलू नहीं जाओ पहले तब दुकान में पता ना कहां अरे रौरा के बैठे के ओह नो चुप रह तू तो बोला मत हैं ए बुढ़ा चले ना आवे अगने टेढ़ुए हाल के लिए बड़ा आई चले ना ये जो बैठिए पे आराम से एगो काम से ले हो का बोली तुम सही बोला ना काय कते खिसियाई तू सामान लेवे हो कौन सामान ले बोले रखले बालू आर तो बता तबे ना रखले बो कहतनी ना है हम दे दा हाउ दे तो का दे दी हो ई के कहत रहो अरे हम का झारे लू जा ओके हाउ का कही हां का कही
अरे बुढ़ा उता कहा ना त हाउ तो दे तू मांगबू हैं हैं कि हम का जानता नहीं हमारा जमाने में हमार बुढ़िया रहे तब हाथावे से कुल गुड़ा बन तारा जमाने में हाँ। नो कंघी ले कोई बार ना झाड़त रहे हाथे ले झाड़त रहे ना हाँ तब यही से तब ये घड़ी बार परल बना सन मार एक पोछा हीरा तलू 24 घंटा हैं माटी रहे कुब लगा के चमके लगे बुढ़िया देखी तो दिन भर में हम गाना गाई कि तेरी दीवानी रे महफिल उदासी रे आओ तनी को कहले के हो दुकानिया में ले अपना होने सामान धइल बनी रुका ए जे बैठा रहिया बढ़िया ले लिया बताओ कदू करत नहीं हई देखो ला समझ जाते से उल्टे मांगता बुढ़ावा के मूर्ख समझल नहीं सन ई ने कह जाने कि कितना चालाक है हैं लावा बोलाऊ हां बोलू हां दोनों कंघी ले आइल बनी हई हो देखा 20-20 रुपए के बा क्यों हो हई देखो बढ़िया हां बाबा के हां हई हां झरिया मत कैसे ना हाथे कुल लेटा जाई नहीं तो ते झाड़म ना तो देखो कैसे हो ऐसे ही ऊपर देख के ले जाए के ले जा अरे हम झाड़ ने बरवा लटियाई बा हमरो 5 महीना बोल कटुआ बोले जाते कटुआ के मुंह हीरो बना हां जा हीरो बन जाई हेता तो बार बड़ोले हाई के वंची हो ढील कंघी ह ई का होला हो एही ले हिलावा निकल जमानत का हो गांव हाँ, तो ई कहा होला, हो, ई अब कहा हम मार दे तो पूरा गांव जुट जाए हैं ऐसे ही हकी के कहल जाला हो कहनी के कहल जाला तहारा नियन बूढ़ पचुगा जी हनु तादी पगला जी यही तरी और देखावा हाई को रुपया का बा हो 20 रुपए के बा हाई कुले के नो हो कुले के दाम बा हाई हो हां हाई हाई वाला 10 हाई रुपया हाई 20 रुपया हाई 20 रुपया का तो ई दे दा हां औरी हा उठावा पर लगोले बोलू दे देगो ओके का कहल जाला आओ बुढ़ो के करा के ले जी लगावे के हो हाय पतो ही ओकर माई नेवता लिख के देले रहले कि हमर बुढ़ावा के भेजी कौन सारा जना कोई ना पतो हिया के है बहिनी हम पतोहार इष्ट पियला का हो बुढ़ऊ पतो हार ये तनी तो हम जमन करा दे जा जमन करा दे जा कोई बहिनी जो लिपस्टिक किन के दिया जला तार बेटा नहीं खे बेटा कोई न बना सर उजाड़े अपन माई के छोड़ के हमारा गरे में बांध देले बना हैं जा बुढ़ऊ हमार के देतो हम लेके आओ त लिपस्टिक अरे बहिनी सुनो ना तो तो कने बाबा का सुनो हाउ का लगोले हाउ हो बिंदी लगैला हनी और का लगैला बिंदी ह हां हमारे के जमाना में पतो बुढ़िया हेता त लगे बड़े बड़े चोरैया जाने जे धके जाते वो ना दे तो दिया लिपस्टिक लेके वो दे दिया अपने नियर बड़ा सुघर लगा अच्छा रुका बिंदी लिपस्टिक के बता दा का लेबे के बा बड़ा निमन लगा तोर बिंदिया हो हम बिंदी दिखाइल बा तो सामान ले बैल बड़ा बताओ ना मारा पूछो जानत नहीं को हमके बात तो बिंदी लेबे नहीं बड़ा तो तंजी बोल दे हम अरे बोल दे है ना हेजा बैठा अस्थिर ले आना तो उलट के अरे एक हाली में बुझाइए ला मारा मत बहनी बता दे हनी मारा मत बन नहीं तो खून हो जाएंगे हमार सामान पे आंख मत लगाओ जौन जन तारा लेबे के बा उस सामान मांगा हम लिया के दे हम चलो लिया दो हो लिपस्टिक का बिंदी ना हां आओ तनी लेके लिपस्टिक जे बैठा चुपचाप लेके आवा मत करी हो खिलसा जो तनी से तंजी है तनी दुकान पर अगला के बाद मनवा तो हरियर ना हो जाता हो का करब इतना निमन निमन कुल सामान अगर मन करता पहिर के हम चली का ना ए बुढ़ऊ ई का करत हो अब देखत नहीं हो चूड़िया हो चूड़ी ना है का देखो बिंदी बा कौन लेबे के बा हाई वाला दे हाई वाला तू अपना नहीं है अपना नहीं है हाई देखा है लिपस्टिक पर रुका दिखाओ तनी कुल बढ़िया कंपनी के ढेर ढेर देखा? रुपया लागी देखा हाई हां के झोरो बा का निकलता हो तेरे लिपस्टिक हां ले हाई हां दो ना तंची लगा के देखी ठीक लगा तो कि नहीं दो ठोकना अरे अरे भैया हमारा पे अरे पापा लिपस्टिक लगा के चेक करबा तो मारत का बनू हमके ले जा अरे पापा अरे दौड़ा जाए बाबू अरे भैया आई अरे तो मारत का बनू खातिर मारत का बनू नतीउ कहि का मौग मल्लार कहि के करे नि बुढ़ाई त सही नु कुल आई के गह की खराब करता सन आदमी मांग त गाड़ी देत त कहत एकर दुकान खराब बात कि नहीं खराब एकर दुकान पे कोई ना जाई आई आ नतीउ हमर देवर हन खाए गोल बड़न ओनिए काजे ने मेहर के लेके उलटत त का कर दे हम ना दुकान देखम जा